जोहार सबे के। प्रत्येक साल 25 दिसंबर रे गोटा दुनिया के ख्रिस्टान आदमी मान यीशु ख्रिस्ट के जन्मदिन 25 दिसंबर रे मनाएना। वो 25 दिसंबर में काले यीशु ख्रिस्ट के जन्मदिन मनाएना और यीशु ख्रिस्ट के जन्म के पीछे का राज छुपाल है, काले वो दिन के उमान 25 दिसंबर में है उमान के मनाएना, यानी यीशु ख्रिस्ट के जन्मदिन। इकर पीछे का उद्देश्य है, यानी का राज सब छुपाल है, अब तो हमरे मन जाने के लिए कोशिश करा। प्रत्येक बछर 25 दिसंबर में पृथ्वी के जितना भी ख्रिस्टान आदमी मान हैं, सबकर लगिन एक बहुत बड़ा और डांगर दिन है। मतलब कि उ दिन दुनिया के राजा यीशु ख्रिस्ट जन्म ले रहे और गिरजाघर उ दिनटा प्रार्थना करेना और ख्रिस्टान भाई बहन मान अपन अपन मनोकामना लेकुन गिरजाघरे जायना, अपन लगिन और विश्व के शांति लगिन भी प्रार्थना करेना। ये 25 दिसंबर महीना में यीशु ख्रिस्ट के जन्म दिवस पालन जे करल जाएला, इकर ऊपरे बहुत विवाद शुरू हो रहे आगे। जैसन कि ख्रिस्टान धर्म के पवित्र बाइबल में 25 दिसंबर तारीख यीशु जे जन्म लेके उकर कोनो उल्लेख नहीं है लिखित रूप से। যদিও पोप जूलियस आनुष्ठानिकभावे 25 दिसंबर दिन है यीशु ख्रिस्ट के जन्मदिन पालन करात रहे और सबका से प्रथम 336 AD में यीशु ख्रिस्ट के जन्मदिन के पालन कराल जात रहे, जहाँ कि उस समय में ऐसा ख्रिस्टान राजा रहे रोम के साम्राज्य के, जे कॉन्स्टेंटाइन नाम के एक राजा रहे, वे 25 दिसंबर यीशु ख्रिस्ट के जन्म के पालन करात रहे और 8 शतिका से रोमन साम्राज्य में यीशु ख्रिस्ट के जन्मदिन के पालन करते आवेना, जहाँ के लिखित रूप में एकर बहुत कुछ प्रमाण पुआल जाएला। एकर पीछे यूरोप और विश्व के विभिन्न विभिन्न जगह में और इतिहास मान कहे खोजन के कुंवारी मरियम के 25 मार्च में गर्भधारण हो रहे। उकर पीछे 25 मार्च से लेकर हिसाब कर ले 9 महीना दिसंबर के 25 तारीख में हो रहे। ओहे लगे 25 दिसंबर तारीख में क्रिसमस डे, यानी यीशु ख्रिस्ट के जन्म हो रहे बोलकुन कहल जाएला। और क्रिसमस घरे घरे और गिरजा घरे किसमान क्रिसमस ट्री भी लगल जाएला। तो ई क्रिसमस ट्री के लगल भी बहुत कुछ किसमान कारण है, जहाँ कि ई क्रिसमस ट्री लगे के प्रथमे जर्मनी से शुरू हुई रहे, जहाँ के इतिहास सब कहे खोजन के यूरोप के एक पेगन जाति रहे, उ पेगन जाति उ क्रिसमस ट्री के बहुत आदर करात रहे, जहाँ की उसे ठंडा दिने उखे बहुत आदर करात रहन और उखे जीवन के एक प्रतीक बुलकुन उमान कहात रहन और इटा विश्वास करात रहन कि क्रिसमस ट्री हमर के रक्षा करे और जहाँ धूली बाली जौन सब रहेला उटा के क्रिसमस ट्री सफा करेल और हमके फ्रेश हवा देल बुलकुन उमान विश्वास करात रहन। और ई ट्री के उमान क्रिसमस ट्री में, यानी क्रिसमस डे दिनटा उमान उठ के लगात रहन। और 16 शतिका में क्रिसमस ट्री के लगाए के पद्धति एक आरंभ हो रहा है, जहाँ की जर्मनी से शुरू हुई कुन इंग्लैंड, अमेरिका में गोटा के फैल जाए रहे, जहाँ की इंग्लैंड के रानी क्वीन विक्टोरिया और Prince Albert England में क्रिसमस ट्री के लगाए के एक प्रथा शुरू कर रहे है। ओकर पीछे गोटा विश्व में ई जनप्रिय हो गया। ओकर पीछे Christmas tree Christmas में एक मुख्य प्रतीक हिसाब से भूमिका पालन करते आवत है। क्रिसमस समय में सेंट क्लोज से क्रिसमस गिफ्ट देवल देखल जाएला, जहाँ की सेंट क्लोज के पूरा नाम रहे संत निकोलास। वो तुर्की के मायरा नाम के एक जगह से के निवासी रहे, जहाँ की वो 270 से 343 AD में ओकर बीच में वो जन्म ले रहे बिल्कुल कहल जात रहे। और वो दुखिया छुआ मन के और गरीब आदमी मन के चुपचाप चुपचाप दान देत रहे और क्रिसमस समय में वो क्रिसमस गिफ्ट के देत रहे बिल्कुल कहल जाएला। और क्रिसमस आवार लगे लगे आदमी के घर और गिरजा घर ली तारा लगा जाएला और उखे आदर करे खातिर और क्रिसमस जे आए आला एक भाल एक संदेश दे खातिर तारा लगाएना। और क्रिसमस आगमन के समय में 9 दिन तक ले ख्रिस्टान आदिमा 9 दिन तक ले नोबेना प्रार्थना सुके करेना और ओकर। कार्य के उद्देश्य है कि जे एक महान राजा आवत है, जे हमके भगवान जन्म लेथे, उकर खातिर उमन आत्मिक रूप से आगे उमन तैयारी होइना। तो इठिना मैं छोटो मोटो यीशु के बारे में कहानी कहे खोजात हो, जहाँ कि यीशु ख्रीष्ट के माई कर के नाम रहे मरियम और उकर बाप कर के नाम जोसेफ। तो मरियम के गब्रियल दूत उके दर्शन दे के उन कहला जे तो एक ईश्वर के पुत्रों के तो जन्म देबे और ऊ कर नाम रखबे, यीशु नाम रखबे बोल काय रहे और तो ये ईश्वर के पवित्र आत्मा से तो गर्भधारण लेबे बोल कह रहे। और वह समय में जखन यीशु जन्म लगेला, उस समय में भेड़ा रखिया सबको एक जगह में चरात रहा, जहाँ ईश्वर के दूत मान के कहेला और तो उनके मैं एक भल एक शुभ संदेश देता हूँ बोल के कहेला। और जहाँ की बेथलेम नगर के गोहली घर में एक बला कहे ओके तो उन्हीं दर्शन करा जे कि दुनिया के मुक्तिदाता और राजा है के बोल के कहेला। और गडेरिया सोप यानी भेड़ा रखिया सब हुआ जाए ना, बेथलेम में जाए ना। और देखल जाए के किसमान तीन छान ज्योतिषी सब पूर्व देश से आवेना, उमान तारा देख देख के आवेना। उमान तारा देखुन उमान सोचन कि यहाँ एक डांगो राज आहे, जहाँ की एक मसीहा जन्म ले है, मुक्तिदाता जन्म ले है बुलकुन आवेन। और तारा देख देख के आवेल जहाँ बेथलेहम के नागर के ऊपरे रहेल है, लेकिन उ तारा के नाम कहल जाएला स्टार ऑफ बेथलेहम बुलकुन कहल जाएला तारा रगे। एकर पीछे जखन ज्योतिषी सब राजा के लोग कर कुन जायना, उकर पीछे राजा आश्रित होई कुन कहल जे हेरोद राजा कहल जे, उ टाइम के हेरोद राजा हुआ शासन करात रहे। तो उ कहल जे मोए राजा है के बारे मोर बाहरे और केहर नो ई जगह में जन्म ले बोल बहुत गुस्सा कराल देखाल जाएला। तो गतिके हमरे मन देखिल कि ये सब किसमान घटना रहे। और देखल जाए कि ख्रीष्टपूर्व के कमेও মানে 700 बीसी के आगे किसमान प्रोफेट यानी नाबी सब एक महान व्यक्ति जन्म लगी उकर बारे में कहे जाए रहन। उमान कहे जाए रहन कि एक नारी के बीच में एक महान व्यक्ति जन्म लगी, जे पिता ईश्वर के पुत्र जन्म लगी बोलकुन उमान भविष्यवाणी कहे जाए रहन। उमान के केझा के मैं प्रोफेट यानी नाबिसो के नाम काय दे हो जिसुआ माने ईसाहा नाबी, जे उकर अध्याय 7 अध्याय 14 पद में वो लिखे, जहाँ ईश्वर के जन्म के बारे में लिखे। और मिका नबी भी लिखे, जहाँ 5 अध्याय 2 पद में वो भी लिखे। और जर्मिया नबी भी लिखे, जहाँ की 23 अध्याय 5 पद में लिखे। तो ऐसे सब प्रमाणित करेल जे हो सके ईश्वर के बेटा इस दुनिया में आए रहे। और उ दिन के जहाँ की 25 दिसंबर दिन में ईश्वर के बेटा जन्म ले रहे, जहाँ दुनिया के मुक्तिदाता और राजा जे जन्म ले रहे। और वह राजा दुनिया में आए कुन आदमी मन के पाप से उद्धार करी और वह मुक्ति दिलाए बोलकुन वो 25 दिसंबर दिने सब हर यानी संपूर्ण ख्रिस्टान आदमी मान गोटा दुनिया में क्रिसमस डे और पालन करें और यीशु ख्रीष्ट के जन्म दिवस के बहुत धूमधाम से पालन करल देखल जाएला। राउर मन के मैं धन्यवाद दे खोजात हो राउरे मान मोर वीडियो के देखल खातिर। और जे मन मोर चैनल के सब्सक्राइब नहीं कर रहा नया आदमी मन, उमान मोर चैनल के सब्सक्राइब कर देबा। और के मैं इतनी ठा कथा कह मैं राउर मन से विदाई देता। और एक बार सबे मन के जोहार और धन्यवाद।